संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबले पहली, सबले तेज आप मन देखत हो यूट्यूब चैनल, जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मैं हूँ अभी पेंडरवानी धमतरी के पास में एक गांव हवय, तिहाँ चलत हे रोमियो गंवई के। और ये फिल्म के शूटिंग बढ़िया चलिस पूरा अभी तक के, और आज हवय क्लाइमैक्स के सीन। और हमर साथ में छत्तीसगढ़ के जाने माने जोन एक्शन सीन कराथे, फाइट मास्टर, तो ओखर ले जानथन कि ओला कैसे लगत हे और का का चलत हे अभी ये फिल्म के बारे में। सर। संगवारी हो, बीरबल पाणीग्राही फाइट मास्टर के तरफ से सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। रोमियो गंवई के जो शूटिंग लगभग 20 दिन हो गए, लास्ट क्लाइमैक्स हे, और हमर प्रोड्यूसर भाई लखन देवांगन जी बहुत एक्टिव हे, फील्ड में नया जरूर हे, लेकिन अनुभवी हे। एकर जो डायरेक्टर हे कृष्णा सिन्हा और कैमरामैन वासु जी और उपासना मैडम, ललित उपाध्याय जी, उर्वशी साहू जी, सब झन मिलके ये काम ला बहुत अच्छा ढंग से निभावत हे। और हमर फाइटर मन ह आज 3 दिन हो गए, इतना मेहनत करत हे कि सबको गला बैठ गए हे, तो ककरो हाथ लग गए हे, ककरो ये हो गए हे। एक्शन मूवी हे। महेंद्र पवार जी एमे क्राइम के बने हे और बहुत सारा कलाकार हे जेकर नाम ला मैं नहीं जानत हूँ। और बहुत मज़ा आवत हे। आने वाला समय में ये पिक्चर थोड़ा सा हट के रही मार्केट में, और आप मन ला सब बहुत पसंद आही, और जरूर जरूर देखे बर आहू। एक महीना पहली यूट्यूब में, व्हाट्सएप में एकर बैनर, पोस्टर और ट्रेलर लॉन्च हो जाही। धन्यवाद। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये रहिस हे जो फाइट मास्टर, जिन हा बहुत अकन फिल्म में काम करे। हमर साथ में हे अभी ये फिल्म के प्रोड्यूसर लखन देवांगन जी, और ये फिल्म के बारे में जानथन कि अभी कंटिन्यू ये फिल्म ह चलत रहिस हे, तो अभी लास्ट क्लाइमैक्स टाइम में आ गए हे, तो अभी का सिचुएशन हे, कैसे लगत हे सर? ये फिल्म चलत हे, पेंडरवानी के गांव हे, हमर गांव हरे खुदे ह, और ये बालोद जिला में शायद पहली फिल्म हे, और हमन ये फिल्म ला हमर ही गांव के आसपास लोकेशन में बनात हन। अच्छा, तो ये फिल्म कतेक दिन ले चलत रहिस, अभी कब तक ये चलही? ये तो फिल्म 23 अगस्त से चालू हे और आज लास्ट क्लाइमैक्स सीन हे, एकर बाद गाना वगैरह करबो। अच्छा, ये मा कलाकार मन सब नवा नवा हे, तो कैसे एक्सपीरियंस रहिस आप मन ये फिल्म ला एक यूनिट बना के तैयार करे तो? एमे हमर निर्माता, बोलता हूँ, निर्देशक महोदय के हाथ हे। वो कहाँ से कलाकार ले, इसीलिए और नया नया कलाकार सब ला हे और एक्सपीरियंस वाला कलाकार भी, जैसे हीरो हो गए, बीरबल दादा हो गए, विलेन वगैरह हो गए, तो सब नया कलाकार हे और नया कलाकार मन ह पुराना कलाकार मन से सीख के अच्छा अपन एक्टिंग करत हे। वैसे मैं दो तीन ऐसे करेक्टर हे, तेकर से मैं खुद अच्छा सीखे हूँ। उर्वशी साहू जी हे, उपासना मैडम हे और गुलशन साहू जी हे, शिल्पा हे, तो इससे मैं खुद सीख के अपना एक्टिंग इसमें भी कर रहा हूँ, तो विधायक का रोल है, तो मुझे भी अच्छा लग रहा है। तो ये लोकेशन कहाँ है, कौन सा गांव हरे जेमा आप मन अभी करत हो? अभी ये हवे हमर क्लाइमैक्स सीन हे जो फागुंदा है, फागुंदा के एरिया में एक मिल है और मिल के अंदर अभी क्लाइमैक्स सीन होना है। अच्छा, आप मन जो फिल्म के पूरा शूटिंग करत हो, तो ये आसपास लोकेशन है बस में है कि और कहीं? नहीं, ये टोटल है अपने गांव के आसपास है, 5-10 किलोमीटर के आगे पीछे पोटियाडीह, परसतरई, कंवर, फागुंदा, पेरपार, ऐसे आसपास के गांव में है। और एकर बाद गाना के शूटिंग होना है, तो गाना के शूटिंग अपन मनाली वगैरह में सोचत हन और आंध्रा के सालूर है और केशकाल घाटी, कांकेर आसपास में अपन शूटिंग गाना के करना है। अच्छा, ये फिल्म कब तक आ जाही? फिल्म हमन जनवरी फरवरी में लाए के प्रयास है और हमन ला अगर समय मिल जात है तो जल्दी से लाए के प्रयास करबो। ये मोर पहली फिल्म है और एकर पहले मैं अभी एक मदर टेरेसा हाथकरघा बुनकर समिति के मैनेजर काम करत हूँ, जो कि मोर अंडर में करीबन 250 बुनकर है, ते मन ला काम देत हूँ और गवर्नमेंट के काम है और मोर काम भी हाथकरघा वाला काम है। तो ये पहली बार ये फिल्म में आ हूँ और मोला अच्छा लगत है कि मैं अचानक ये फिल्म में आ हूँ, निर्माता बन के अच्छा काम करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत शुभकामनाएं हैं ये फिल्म बर, आप मन के फिल्म बहुत जल्दी आवय और ये फिल्म धूम मचावय। जय जोहार संगवारी हो, मोर नाम अनिल सिंह ठाकुर है। ये फिल्म में विधायक के बॉडीगार्ड के रोल करे हूँ सर। अच्छा, कैसे लगिस, आप मन नवा कलाकार हो? नया कलाकार हूँ सर, पहले डेब्यू फिल्म है सर, तो बहुत अच्छा लगे सर। सब जैसे यूनिट है, ये निर्देशक सर है अपन ये कृष्णा सिन्हा जी और निर्माता लखन देवांगन जी है, बहुत अच्छा लगे सर पिक्चर में। तो पहले एक्सपीरियंस मतलब बहुत अच्छा जात हे सर। अउ जानथन ये फिल्म के हीरो ले बात करथन, गुलशन साहू जी, जेन ह अभी ओकर शूट लगने वाला है क्लाइमेक्स के, तो तैयारी करत हे मेकअप वेकअप। गुलशन जी, बताओ ये फिल्म के बारे में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिल्म के स्टोरी जहाँ तक मैं सुने, मोला बहुत अच्छा लगिस और बहुत ही अच्छा एक्साइटेड है यहाँ पर हमन ये काम ला करके। और जो पूरा टीम है बहुत अच्छा से बंधे हुए है, बहुत अच्छा मज़ा आथे सबके साथ काम करे में। तो एक नया एक्सपीरियंस है। अभी क्लाइमेक्स में का सीन होने वाला है कुछ? अभी मारधाड़ ही। क्लाइमेक्स तो फिर मारधाड़ ही है। लास्ट में। पहले आप मन कौन कौन सा फिल्म करे हो और वो फिल्म और ये फिल्म में कैरेक्टर में कतेक आप मन ला कैसे मजा आथे? एकर से पहली मैं हा फिल्म करे हूँ, सबसे पहला फिल्म रहिस मोर भक्त माँ कर्मा, जे एक मैथोलॉजिकल मूवी है और हिंदी में बने है। ओकर एक अलग बोलचाल, वेशभूषा रहिस है। ओकर बाद फिर एक फिल्म करे मैं हा, अंगार, जे एक तरीके से पूरा घर परिवार से सजे हुए और एक्शन मूवी है। ओकर बाद फिर एक प्रेम चंद्राकर जी के मूवी आने वाला है, जेमा लोरिक चंदा, वो भी एक तरीके से मैथोलॉजिकल या पुराना स्टोरी कहा जा सकत है। पर ये रोमियो गवई के एक ऐसे कैरेक्टर मिलिस हे मोला कि ओला जिए में मजा आथे। ये में फुल एंजॉय। हाँ, वो कैरेक्टर ला जिए में मजा आथे, जेमा दोस्त यार मन के साथ है और बहुत सारा मतलब हीरोइन मन के साथ में छिछोरागिरी है, छेड़ना, वो करना, डांस करना और फैमिली के साथ में, सबसे पहला बात एमा मोर पहला है जेमा पिताजी के साथ में नोकझोंक। अच्छा। पिताजी हमेशा मोला बुरा समझथे और ओकर सामने नोकझोंक है। अच्छा एक भाई मिले है और दोस्त बहुत अच्छा अच्छा दोस्त है। त ये कैरेक्टर जिए में ही मजा आथे। इसे नहीं लगत कि मैं फिल्म करत हूँ, इसे लगत है कि मैं कुछ अलग दुनिया में हूँ, रियल में हूँ, इसे करके। धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिस हे ये फिल्म के हीरो गुलशन साहू जी। अभी क्लाइमेक्स के सीन चलत हे, जेमा जैसे ब्लास्टिंग व्लास्टिंग करथे, तो वो ब्लास्टिंग जो मैन है, ओकर से जानथन गोलू भाई, और का कहत हे, चर्चा करथन। हाँ। सीजी नरेश चैनल में गोलू भाई आपके स्वागत है, का कहना चाहत हो, का? जय जोहार। ये शूटिंग रोमियो गवई के, ओकर शूटिंग चलत है। ओकर ये ब्लास्टिंग के काम करत हूँ मैं। अच्छा। बस लगे हूँ। तो के ठन उड़ात हो अभी बम? अभी 10। 10 बम उड़ाना है। हाँ। पूरा क्लाइमेक्स में तबाही मचाना है। हाँ। अच्छा, अउ कहाँ कहाँ आप मन जात हो ये ब्लास्टिंग करे बर? ब्लास्टिंग लगभग जो बुलाथे। बाहर भी, ऑल इंडिया की दे? नहीं, ऑल छत्तीसगढ़। ऑल छत्तीसगढ़। हाँ। अच्छा, तो ये काम ला आप मन कब ले करत हो? ये लगभग हो गए 8-9 साल हो गए। 8-9 साल हो गए। हाँ। तो कैसे सोचे कि आप मन ब्लास्टिंग करना है कुछ, कोनो आप मन के गुरु? गुरु है, बहुत सारा है, देख देख के सीखे हैं सबसे। जेन ला आप मन ब्लास्टिंग करे बर सीखे हो? यहाँ बीरबल मास्टर है और साउथ से आ रहिस हे दो चार मास्टर, हाँ। तो ओकरे मन के देख देख के सीखे हैं। ये जो ब्लास्टिंग के काम करे ले आप मन ला कैसे लगथे? बहुत बढ़िया, यही काम बस मोर पसंद आथे। उड़ाते रहो। हाँ। अच्छा, तो संगवारी हो, ये रहिस हे गोलू भाई, जेन हा ये बताइस कि अपन ब्लास्टिंग के काम हा बहुत अच्छा लगथे, वो शिद्दत से काम ला करत हे। संगवारी हो, हमर साथ में है ये रोमियो गवई फिल्म के निर्देशक कृष्णा जी। देख, इखर ले जानथन ये फिल्म के बारे में। सबसे पहले तो जय राम, जय छत्तीसगढ़, जय जोहार। ये हमर फिल्म रोमियो गवई के, सर बताइए, जेकर शूटिंग हमर पेंडरवानी, जिला धमतरी में चलत रहिस हे, अउ आज ओकर क्लाइमेक्स वाले सीन, मतलब फाइटिंग सीन लगे हे। अउ एमा फाइटर में हमर छत्तीसगढ़ के जाने, छत्तीसगढ़ का कि छत्तीसगढ़ी भोजपुरी जाने माने फाइटर बीरबल दादा हवे। अउ एकर निर्माता है हमर लखन लाल देवांगन जी, अउ हीरो संग में बैठे छे, का नाम है? ये गुलशन भैया, गुलशन साहू जी। अउ हीरोइन आए नहीं, आवत है, हेमा शुक्ला जी। अउ ऐसन यूनिट के साथ, ऐसन कलाकार के साथ काम करे, मतलब बहुत बढ़िया लगिस हे। अउ ये हमर पहला निर्देशन फिल्म है। एकर पहले आप मन एक अउ निर्देशन करे रहे हो, तो ओखर बारे में कौन सा फिल्म है? ओमे निर्देशन तो मोर नहीं रहिस हे, वासु दादा के रहिस हे। ओमे मेन विलन करे रहे हूँ मैं शक्ति सिंह। वो फिल्म का नाम है संगी संगवारी। ओखर वॉइस अभी चलत है, वो बहुत जल्द आ जाही। तो सर, ये फिल्म ले जुड़े जैसे नवा नवा कलाकार मन है, तो कैसे रहिस एक्सपीरियंस नवा कलाकार मन सर? बहुत बढ़िया रहिस, वैसे नवा आइस भी, ऐसे नहीं लगिस नवा नहीं करिस हे, मतलब एक दू घांव चिल्लाए भर ला पड़े, फिर अच्छा एक एक घांव काम करके दे देता। ऐसे अपन यह नहीं करिस कि हमन नवा आन, हमन नहीं कर पान, ऐसे कोई सिचुएशन, नवा कलाकार नहीं, अच्छा कलाकार मिलिस मोला ये फिल्म में, बहुत जल्दी टाइम में खतम करेन ये फिल्म ला। अच्छा सर, जैसे ये फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म मन अब अच्छा एक लेवल में बना जात हे, जैसे अभी फिलहाल में आय रहिस हे हंस झन पगली फंस जबे, तो ये फिल्म बहुत चलिस हे, तो जो निर्माता निर्देशक हे, ओमन ला का इसे देख के बनाना चाहिए फिल्म कि कुछ हो ये फिल्म? अब ये फिल्म ला करे से पहले कहानी पूरा देखे हूँ, हालांकि मोरे लिखे कहानी है। छत्तीसगढ़ में पहली बार होही अइसन मर्डर मिस्ट्री जो फिल्म आथे, अउ अपन बात निकाले हंस झन पगली, तो वो बहुत बढ़िया फिल्म रहिस हे। अब हम सोचेन ओखर से कुछ यूनिक करन। लव स्टोरी बहुत देखेन हमन छत्तीसगढ़ में, लव स्टोरी देखेन, सस्पेंस भी देखेन, लेकिन ये ऐसे सस्पेंस फिल्म है जेमे ज़्यादातर बहुत शिकायत ले भैया, हर पिक्चर में, हर सीन में मोर चेहरा नहीं दिखास कहिके। तेमे अच्छा सस्पेंस फिल्म है, वो पब्लिक ला बहुत ज़्यादा मजा आही। हंस झन पगली से तो अब आना ही आना मजा। लव स्टोरी के साथ साथ एमे फुल मिर्ची मसाला मिलही आप ला। तो संगवारी हो, ये रहिस ये फिल्म के निर्देशक। आवा अउ जानथन कुछ कुछ कलाकार हे जेन ये फिल्म में बढ़िया रोल करे हे। संगवारी हो, हमर साथ में हे ये फिल्म में जोन मेन विलन के रोल करे हे और हैंडसम गुड लुकिंग जैसे इंग्लिश में बोलथे वैसने हे। आप मन ला देखे के बाद ऐसे लगही कि वो मन ह गुंडा नहीं, एकदम नवा जमाना के विलन है। तो उखर से अभी जानथन ये फिल्म करके कैसे लगिस और का मजा आथे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं मूवी में रोमियो गंवई के, एमा एक विलन कैरेक्टर है मोर। एला जिए में मोला बहुत मजा आथे। कैरेक्टर तो विलन के है, लेकिन मैं हीरो टाइप के जियत हूँ एमा। बहुत धांसू कैरेक्टर है, जो आप ला मूवी फ्लोर में आए के बाद सिनेमा में जो लग जही, ओकर बाद ही पता चलही कि होने वाला का है। तो इस टाइप की मूवी है और मोर कैरेक्टर ये है और बहुत अच्छे से जियत हूँ मैं, हाँ, बहुत मज़ा आता मोला ये मूवी करके। और मैं मुहूर्त तक टाइम बोले भी हूँ बात ला कि इस टाइप की मूवी छत्तीसगढ़ में अभी तक सस्पेंस जो मर्डर मिस्ट्री है, आप ला इस टाइप की मूवी देखे ही नहीं मिले होही अभी तक। ये मूवी के बाद ऑडियंस ला कुछ अलग ही विचार, अलग ही एक अनुभव होही। वो ये कहानी के बहुत ही अच्छा स्क्रिप्ट है। हमर निर्देशक कृष्णा भाई और प्रोड्यूसर लखन देवांगन जी है। तो बहुत अच्छा स्क्रिप्ट, बहुत कहानी है, बहुत कहानी बहुत ज़बरदस्त है। तो अच्छा, आप मन की ये बॉडी शॉडी बनाए हे तो कतेक मेहनत लगिस एला? मेहनत तो लगथे भाई, मोला लगभग 1.5 से 2 साल हो गए जिमिंग करत। ये मोर पैशन हरे, मैं कहीं एक्टिंग में आना है करके नहीं बना हों एला। नॉर्मल टाइम में भी जिम जात रहिता हूँ और बॉडी फिट रखना है करके मोर एक मोटो है लाइफ में। अच्छा, तो हमर साथ में है एक और भाई जो ना हैंडसम गुड लुकिंग विलन यहू है साथ में ओखर, तो एकर से जानथन कैसे रहिस एक्सपीरियंस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम मुकेश कुमार साहू और मैं भी एक विलन हूँ एमे और एक अच्छा मतलब कैरेक्टर जिए ल मिलिस हे, मतलब एक निगेटिव कैरेक्टर, तो मोला बहुत अच्छा लगिस, शूटिंग बहुत अच्छे से निकलिस। तो अभी तक के का का सीखे ल मिलिस आप मन ला ये फिल्म में, जैसे कि रोल करत हो हिसाब से? मतलब एक शॉर्ट फिल्म के बाद सीधा एक बड़े पर्दा में विलन के रोल करना मोले बहुत, मतलब वो चैलेंजिंग रोल रहिस मोर लिए, तो बहुत अच्छा लगिस मोला। अच्छा, हमर साथ में है ये विलन जेन हा ये फिल्म में बहुत अच्छा रोल करे है, आप मन के का कहना है? जय जोहार संगी संगवारी हो, मोर नाम सुमित पटेल और मैं भी पिक्चर में एक विलन के किरदार में हूँ और बहुत मज़ा आत हवय विलन के किरदार में, एकदम बहुत हट के हवय काम में, बहुत अच्छा लगत है। अच्छा, हमर साथ में है ये फिल्म में जेन पुलिस के रोल करे है, जेन वो हर समय सब ये बड़े बड़े मुस्टंडा मन ला धर धर के लेगथे, तो विलन मन ला पकड़ पकड़ के लेगे काम यही करथे पुलिस वाला। तो एकर से जानथन कैसे रहिस ये फिल्म के जोन एक्सपीरियंस है। जय जोहार संगवारी हो। सबले पहली तो मैं कृष्णा भैया और लखन देवांगन जी ला हार्दिक दिल से शुक्रिया अदा करना चाहत हूँ, जोन ये पिक्चर में मोला लीस हवय और यहाँ आके मोला जो सीखे ल मिलत हे, वो ह इखर मन के बदौलत। बस अत्ते कहना चाहत हूँ। तो जैसे आदमी हा, कोई भी रहिथे ओरिजिनल में, तेन मन हा पुलिस की जब नौकरी के लिए आथे, आप मन तो तीन तीन स्टार हरव, तो कुछ समय के लिए सही पुलिस के किरदार में हो तो कैसे लगत हे आप मन ला? जब मैं ये ड्रेस ला पहनता हूँ ना, तो ऐसे लगथे कि मैं रियल में पुलिस हूँ। जो ड्रेस में एनर्जी है और जज्बा है, वो रियल में पुलिस वालों का होता है, वो अनुभव कर चुका हूँ मैं यहाँ तक। साथ में है एकर जोड़ीदार हवलदार, तो एकर से पूछथन कि कैसे रियल लगत हे? बढ़िया लगत हे। प्रमोशन होइस कि नहीं होइस? पेमेंट वेमेंट तो साहब कराइस तो नहीं कराइस? हाँ, कराइस ना, पेमेंट हो गई। अच्छा। हाँ। तो अउ कैसे लगत हे आप मन ला? बहुत बढ़िया लगत हे। बहुत बढ़िया लगा। बहुत बढ़िया लगा। सीजी नरेश चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय जोहार। जय छत्तीसगढ़।